हाँ, चल। हाँ। चला। वीडियो। भोला देवर। दूसरा तो ना। अमलेश, उधर वो खुली, खुली, खुली हो। अरे भाई। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार दिन ये। जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? आज हावे हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग अमलेश नागेश के बेटा अंशु नागेश के जन्मदिन। अउ अंशु नागेश ल ना मैं हा मोर अउ मोर यूट्यूब फैमिली के तरफ से गाड़ा गाड़ा बधाई देना चाहत हवं। आप मन ला एक ठन बात बताओं, अमलेश नागेश ह अपन बेटा अंशु नागेश के नाम अंशु नागेश काबर रखिस, एकर एक जबरदस्त कारण हावे। देखो, अउ ओकर बेटी के नाम का हावे, वहू ल बताने वाला हवं, तो चलो वीडियो में बने रहो। अमलेश नागेश भाई ह अपन बेटा के नाम अंशु नागेश एकर कारण रखिस, काबर कि अमलेश नागेश भाई के कहना हावे कि लइका मन ना माँ बाप के अंश होथे। ओकरे वजह से अमलेश नागेश भाई ह सोचिस कि अपन बेटा के नाम अंशु रख देथों। यही कारण हरे कि अमलेश नागेश के बेटा के नाम अंशु नागेश हवे। देखो, गांव के आदमी मन ना जल, जंगल, जमीन, कहे जाए तो प्रकृति के साथ जुड़ के रथे, अउ ओकर साथ बहुत ज़्यादा लगाव रथे। त अमलेश नागेश भाई ह ना यही सब चीज़ ला सोच के अपन बेटी के नाम रखे प्रकृति, जो कि बहुत ही अच्छा नाम हावे, सुग्घर नाम हावे। तो आप मन ला एक ठन अउ बात बता देथों, अमलेश नागेश भाई ह अपन बेटी के जन्मदिन के, यानी कि बोले जाए तो छट्ठी के समारोह ना, आज के दिन अपन बेटा के जन्मदिन के साथ रखे हावे। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़। दे ना रे वीडियो, एक कन खान दे ना रे बाप।